बाँचा रे बाँचा, बाँचा रे बाँचा, गांजा ले बाँचा, बाँचा रे बाँचा, गांजा ले बाँचा, अउ झन होवा बर्बाद, होवा आबाद, ठेकड़ी धर के झन नाचा, झन होवा बर्बाद, होवा आबाद, ठेकड़ी धर के झन नाचा, बाँचा रे बाँचा, गांजा ले बाँचा। खोखला होथे तन, भोभला होथे मन, बात ल मन म धांसा। खोखला होथे तन, भोभला होथे मन, बात ल मन म धांसा। अउ बाँचा रे बाँचा, गांजा ले बाँचा। यानी कि भैया, गांजा तो आहीचे, अउ साथ साथ जतका ये लंद फंद हे, चोरी, बेईमानी, लूट, दुनिया भर के हो रहे, ये सब का, यहू तो एक ठी गांजेच हे, खराब चीज हे। एकर ले आदमी का बचना हे, यदि एमा नइ बचही तो ओकर फिर बर्बादी एक दिन होना हे। कविता के यही भाव हे भैया, कैसे लगिस एका कमेंट करके बताहा। नमस्कार।